जय जोहार संगवारी हो। क्यूटी कहाथे हेलो करके, तो हेलो। तो संगवारी हो, जेन सब्सक्राइब नहीं करे हो चैनल ला, तेन जल्दी से सब्सक्राइब कर दो। हमला 8000 सब्सक्राइबर आज पूरा करना हेबे, शायद 50 झन अउ, तेकर बाद 8000 सब्सक्राइबर पूरा हो जाही। पुष्पा ओम सीजी व्लॉग कहाथे हेलो श्रेया, हेलो। आदित्य वर्मा कहाथे हाय, हाय आदि, कब आवत हस तेहा? आज लाइव एकर सेती शाम को आए हूँ, पहली बार आए शायद तक। दोपहर के ही आत हूँ, तो शाम वाले मन ह दोपहर में नहीं देख सके ना, तो फिर मैं हा शाम को आए हूँ। कुश गुप्ता कहाथे हेलो, हेलो हितेश, हेलो। घुनघुट्टी बहुत है। आदित्य वर्मा होली में, अच्छा ठीक है। बहुत झन के तो बोर्ड एग्जाम होही। तो संगवारी हो, आप मन वीडियो ला लाइक नहीं करे हो, आप मन हा वीडियो ला लाइक कर दो जल्दी से। हितेश कहाथे, I am regular viewer of your, thank you, धन्यवाद। एक घुनघुट्टी बहुत है संगवारी हो ऊपर वाले रूम में, पंखा चालू करहूँ तो फिर ये हो जाही, आवाज आही ज्यादा। एती बर खिड़की है ना, तो फिर एकरे से आ जाथे, पीछे बारी हेबे। कोई आवत है। एडिटिंग ऑफिशियल कहाथे, बहुत मच्छर नहीं घुनघुट्टी है। अउ सुनील गुप्ता कहाथे हाय हाय। गीतू कहाथे जय श्री राम, कहाँ हस बहन? मैं हवों अभी ससुराल में, कुम्हारी में, ऊपर छत में हवों ना रूम में, तो फिर ना खिड़की ते जग ले पूरा घुनघुट्टी आ जाथे। हितेश कहाथे, आप मन गांव में रथो या शहर? गांव में, गांव में, गांव में रहिथन। आप मन कहाँ रहिथव बताओ कमेंट करके। रीना, रीना कहाथे हाय दीदी, हाय गंगा। देखत हव कतना झन सब्सक्राइबर होए हे आज हॉटस्पॉट लेके। तो संगवारी हो, आईफोन में ना सिम अभी तक नहीं डाले हो, मतलब हेबे सिम, लेकिन ओमा रिचार्ज नहीं करे हो, ठीक। तो फिर ये हरे मोर आईफोन। खेमलता साहू कहाथे हेलो हेलो। संगवारी हो, आप मन सबो कोई मोर वीडियो में कमेंट करहू, मैं सब झन के कमेंट ला वीडियो में पढ़हूँ, ठीक है। हितेश कहाथे गाँव, अच्छा। समीर साहू कहाथे हाय दीदी, हाय। विकास कुमार कहाथे हेलो हेलो। संजय मिश्रा कहाथे ये दे हमन ला ठग के आईफोन ले डरिस। का ठगे हों मैं, का ठगे हों? एकर कलर ला दिखाओ संगवारी, एकदम लाइट ब्लू है, लाइट ब्लू। देख सकत हो, ये दे कवर ला निकालबे ना तब पता चलथे, एती से लाइट आवत कर, ये थोड़ा अलग दिखी। नहीं दिखत का? समझ नहीं आता, ऐसे करना था। हाँ, ये में देखो, ये लाइट ब्लू है। हितेश कहाथे, आप मन गांव में यादव सगा हाबे का? सबके गांव में रहिथे, सबके। हाँ है भाई। गीतू कहाथे, जल्दी से दीदी के सपना पूरा कर दो। हाँ, सही बात है, जल्दी करो 8000 सब्सक्राइबर पूरा, ओकर बाद है। पुष्पा ओम कहाथे, कॉन्ग्रेचुलेशंस न्यू फोन। धन्यवाद, धन्यवाद। संजय मिश्रा कहाथे, कोई बात नहीं, कीप डूइंग, thank you. Geetu कहाथे, कितना के हरे, कितना के हरे? 80,000 पड़िस हे मोला, बहुत बेस्ट प्राइस पड़े हे। आप मन बताओ पड़े कि नहीं? 128 जीबी हरे हा, 90,000 एकर एमआरपी रेट हेबे। तो फिर मैं जय बाबा शॉप लाखे नगर में ले हवं ये मोबाइल ला, एकदम बेस्ट प्राइस में मिलिस हे मोला। ठीक है, बहुत जगह ना एकदम पाँच ठो गिफ्ट, 10 ठो गिफ्ट ऐसे वाला रखे गए हे, लेकिन ओमन में ना नहीं पड़ना चाहिए, काबर कि जैसे एमा हमन ला ज़्यादा डिस्काउंट मिल गया, ठीक है, और गिफ्ट लेबे तो कोई डिस्काउंट नहीं मिले। गिफ्ट देवत के लालच में इंसान चल देथे। हितेश का, "Please gift me your iPhone." मैं नहीं कर सकता भाई। मैं खुद ले हवं एला ले दे में। ले दे नहीं, मतलब जरूरत पड़िस त ले हवं। देखत हो कतना जन सब्सक्राइबर हो गए। गीतू का, "बहुत सुंदर, तोर मिट्ठू कहाँ हे?" मोर मिट्ठू मइके में हे, इहाँ नहीं हे। ओह उहें रहिथे। तो संगवारी हो, वीडियो कोई भी लाइक नहीं करे हो, यही वाले वीडियो ला लाइक करो आप मन। नहीं, 67 बस करे हो संगवारी हो, 67। एकरे ब्राइटनेस ला कम करो, तब पता चली कहूँ। ये देख सको तो नहीं दिखत हे। हाँ, पता चली। 67 बस करे हो, देखो ये दे, मतलब शायद 49 रहिस हे, त आठे झन बस आए बे। आप मन जल्दी से सब्सक्राइब करो और वीडियो लाइक करो, लाइक, लाइक, लाइक। तो संगवारी हो, कुछ बात नहीं, त मैं ना इही में ना बहुत सारा कमेंट ला पढ़त हूँ, ओकर जवाब देवत हूँ, ठीक है। एती तेती गे रहो ना, तब बहुत सारा कमेंट ला नहीं पढ़े हूँ। हितेश का, "मजाक करथो दीदी।" अच्छा, ठीक। महू समझे हूँ। मनीष कहाथे, "जय जोहार भाभी, जय जोहार।" तो संगवारी हो, हमन ह दो झन लाइव आवन का, बताओ आप मन कमेंट करके। एक झन दीदी हे ओकर साथ, वो भी यूट्यूबर हरे। सीमा साहू कहात रहिस हे, "राजिम में का शॉपिंग करे हस और अपन 1000 वाले चैलेंज पूरा करे हस कि नहीं, बताबे।" तो मैं बता रहे हूँ, ये वाले चैलेंज जेन ह देखे रहे हो, तेन जल्दी से जाके देखव। और मनीष कहात, "लाइक डन।" हाँ, सही में एक ही जन बस लाइक करे अभी तक। तो फिर मैं चैलेंज ला करे हूँ और हारे हूँ कि जीते हूँ, ओला अपन जाके देख सकत हो। तो ये मैं सीधा जवाब दे देता हूँ। वीडियो भी आ गया है। अउ संगवारी हो, हितेश कहात, "यूट्यूब ले कतका पैसा कमाथस?" मैं हा एकर अलग से वीडियो बनाहूँ, ओमा बताहूँ, ठीक है, ओकर सेती नहीं बतावत हूँ, यहाँ बताहूँ आप मन ला कतना पैसा कमावत हूँ तेला। राजिम में क्या क्या लिए हो दिखाना। हाँ, वीडियो आ गया है। तो संगवारी हो, जेन मन ह लाइक नहीं करे, तेन करो, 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 और सब्सक्राइब करो वीडियो ला। हेमलता यादव कहा, "दी लव स्टोरी वीडियो बनाना।" लव स्टोरी 50,000 सब्सक्राइबर में, तो ये लिख देते हैं, हाँ जरूर। ठीक है, लेकिन 50,000 सब्सक्राइबर में ही बनाहूँ मैं। क्यूटी कहाथे, "सब्सक्राइब हो गया है, धन्यवाद आप ला।" मनीष कहाथे, "आप कहाँ से हो?" मैं तिल्दा नेवरा के पास से हूँ, रायपुर जिला। ठीक है। सत्या फैमिली व्लॉग कहा, "न्यू सब्सक्राइबर, धन्यवाद।" एक झन ऐसे यूजर है, "ऐसी हेयर स्टाइल करे कर बहन", तो मैं जरूर करूँ। हितेश कहाथे, "कितना तक पढ़े हस?" तो मैं हा एमकॉम के फोर्थ सेमेस्टर के एग्जाम देवाहूँ अभी। जब मई में एग्जाम होही त पूरा मोर एमकॉम कंप्लीट हो जाही। ठीक। मनीष कहाथे, "हाँ जी, ठीक।" तो संगवारी हो, आप मन ह नहीं करत हो तो लाइव ला इही जगह समाप्त करो का, बताओ। 4 मिनट अउ रहिथव, 70 होइसे। 30 अउ करो, 30। शेयर करो व्हाट्सएप में, व्हाट्सएप में। क्यूटी कहाथे, ज्योति मामी की भांजी हूँ। अच्छा, ठीक है, हमन ह जरूर से दोनों कोई लाइव आबो, ज्योति दीदी अउ मैं एक साथ। तो आप मन बताओ, कब हमन ह दोनों कोई एक साथ लाइव आवन? हितेश कहाथे आर्ट्स या साइंस, जब एमकॉम बतावत हो तो कॉमर्स, कॉमर्स हो। आर्ट्स ले एमए कितेंव, कॉमर्स हरव तेकर नाम से एमकॉम, साइंस रहितिस त मैं कितेंव एमएससी। मीना जड़ोन का, टेक my name please. Meena. एकदम घुनघुट्टी ना दिमाग खराब कर देथे। मीना कहाथे, thank you, welcome. दो झन बस लाइक करे हे, जल्दी से करो संगवारी हो। मोर वीडियो ल तो लाइक he नहीं करो आप मन, हाँ, देखथव बस। ओके, तो आप मन ल एक ठो वीडियो दिखावत हूँ, आप मन देखे हो कि नहीं बताओ कमेंट करके। हितेश कहाथे कम से कम आधा घंटा लाइव प्लीज। ठीक है, देखात हूँ। दीपिका वर्मा कहाथे, का सब्जी बनाबे दीदी? अभी बनाहूँ, देखे ले लागही, देखे ले लागही। दीपिका बहिनी, जब हमन ह प्री वेडिंग के ड्रेस ले ल गे रेहेन, तो फिर आप बताए रहे हो का कि आपके घर में ही, मतलब कि प्री वेडिंग फोटोशूट करैया हे करके, बताओ कमेंट करके। गीतू कहाथे, इंस्टा में आईडी है क्या आपका? हव, मोर आईडी है, आप मन ल दिखावत हव इंस्टाग्राम आईडी। एमा अभी फॉलोअर्स नहीं आवत हे। ओके, या सीजी श्रेया 5K vlog अउ ना कैलाश श्रेया लिखू ना, तो ना लाल कलर के डीपी आ जाही ना, वही हरे, ठीक है। कैलाश श्रेया लिखू तब वो आ जाही, अउ सीजी श्रेया 5K vlog लिखू तब वो आ जाही, ठीक। हितेश कहाथे वेज या नॉन वेज? Non veg. Deepika कहना था, हाँ मेरा भाई है। अच्छा, मोला एकदम से याद आ गया। ठीक, ठीक। मीना जड़ोन कहाथे, आप बहुत अच्छे हो। धन्यवाद। आप कब से मोर वीडियो ला देखत हो, कमेंट करो। दीपिका वर्मा करता है वर्मा फोटो स्टूडियो हथबंद। अच्छा, हथबंद। उड़ेला वही बात है ना, हथबंद। गीतू का thank you, welcome. अभी एमा हेवय 2647 फॉलोअर्स। एमा मैं ध्यान नहीं देव उतना भी ज्यादा संगवारी हो, लेकिन मोर वीडियो मन वायरल हो जाथे कई कई ठन। एक ठो तो 8 मिलियन के देख सकत हो, 8 मिलियन नहीं दिखात गए में, ए दे 8 मिलियन के हेवय ये वाला हा। ठीक, इमे तो अच्छा फॉलोअर्स आइस हे। ओकर बाद अच्छा चल देथे वीडियो मन हा। आईफोन वाला हा 10.3K के। तो चलो संगवारी, वीडियो ला एकदम से लाइक करो जल्दी से फटाफट। ये वाला वीडियो देखे हो कि नहीं संगवारी हो, बताओ। देख, देख, आराम से रील देख। तोला तो पेपर के कोई टेंशन ही नहीं है। ओ भाई, मोला याद ही नहीं आवत हे संगवारी, कॉपीराइट आ जाही। ओ भाई, याद भी नहीं आवत रहिसे, कॉपीराइट आही, कॉपीराइट आही मोर वीडियो में। गए याद अब्बड़ कन कमेंट आ गे। हितेश का ज्योति सीजी व्लॉग कहाथे, कॉन्ग्रेचुलेशन, धन्यवाद दीदी। यही दीदी हरे जेकर साथ में हाँ जल्दी से लाइव आने वाला हूँ, ठीक है। हितेश कहाथे, तुहर घर के मन कुछ नहीं बोले का वीडियो बनाथस त? नहीं, कुछ भी नहीं बोला, कुछ भी नहीं बोले। मोर भैया है ना, मोर सगे भैया ओती मइके में, ओहा मतलब कि मना नहीं करिस हे, मतलब कि ऑब्जेक्शन भी नहीं करिस हे, फिर भी का बनावत हस, ऐसे कि एक घांव कहिस हे, एक घांव, ओकर बाद कुछ नहीं कहा। वो खुद सपोर्ट करथे, मोला कुछ कुछ बताथे, तो मोर घर के मन कोई कुछ नहीं कहा। मोर सासू माँ खुद मोर साथ देथे, पापा ला भी कोई दिक्कत नहीं है, और मोर पति देव ला नहीं है, तभी तो मैं वीडियो चालू करे हूँ ना, ठीक है। गीतों का, मैं तो आपके रील को भी लाइक कमेंट करता हूँ। हाँ, आप मस्त कमेंट करता सब रील में, धन्यवाद। तो मैं ना बहुत सारा कमेंट हो जाथे करके ना, जेन शॉर्ट्स के है ना, ओमन में मैं जवाब बहुत कम देता हूँ, एकदम एका दुक्का। ज्योति सीजी व्लॉग कहाथे, मस्त है, मोर पति देव भी देखत रहिस। अच्छा, धन्यवाद दीदी भैया। गीतू कहाथे जबरदस्त, धन्यवाद। मीना कहाथे बहुत अच्छा वीडियो है, धन्यवाद। गीतू कहाथे साड़ी जबरदस्त लग रहा है, धन्यवाद। ये वाला कि पिंक वाला? हितेश कहाथे उड़िया समझथस का? नहीं, नहीं। जे मन गंदा कमेंट करत ना, ओकर ना मैं ना ब्लॉक करत हूँ, ठीक है? तहाँ देख लो तुमन हा। हाँ, तो कुछ गलत कमेंट मत कर, समझ गेस ना? मीना कहाथे, "स्माइल करो ना प्लीज।" अउ कहिस ना, "स्माइल करो।" ठीक। संगवारी हो, पक्का कॉपीराइट आही, मैं कैसे दिखा दिया हूँ, मैं भुला गया हूँ, एक ठोक ला दिखा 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 रहे हूँ। ओकर बाद हमको तो आप ही गर्व है, धन्यवाद। दीप सिंह कहाथे, वैसे आप बहुत अच्छे हो इसलिए बोला। तो फिर देख, अब बोले बोले के भी तरीका रहिथे कि कोई ला कैसे टाइप के बोलना है, ठीक है ना? तो कुछ अउ अलग शब्द यूज कर सकत रहे हो, ये शब्द अच्छा नहीं लागे, ठीक है। मीना कहाथे, "Thank you the for smile." Thank you, welcome. आप कहाँ से हो, कमेंट करो बहनी, मीना बहनी। अब देखा तो कतने झन हो गई, 72 बस। 28 झन ओकर संगवारी हो, 28 झन। अच्छा, ज्योति सीजी व्लॉग कहाथे, म्यूट सेगमेंट कर देना, फिर हट जाएगा। हाँ दीदी, ठीक है। मीना कहाथे, मैं टोंक से हूँ। कहाँ पास है भाई? गीतू कहाथे, कुर्मी समाज में इतने अच्छे लोग भी जो समाज के नाम को ऊंचा कर रहे हैं। धन्यवाद। सही में काम ऐसा करो जो नाम बन जाए। आप कहाँ से हो दी? तो मैं हरों तिल्दा नेवरा के पास से। काबर कि गांव के नाम ला बताहूँ त नहीं समझो। तिल्दा नेवरा ऐसे जगह है, बड़ी जगह है, जेन ला इंसान जान डरथे। तो संगवारी हो, मैं राजिम मेला से इतना ज़्यादा थक चुके हूँ कि मैं अउ कहूँ मेला नहीं जाना चाहूँ। इतना चलेन भाई, इतना चलेन, इतना चलेन, बहुत ज़्यादा गर्मी भी बहुत ज़्यादा रहिसे। हितेश कहाथे, सीजी में बहुत व्लॉगर हावे। हाव, हावे, बहुत जने। हितेश कहाथे, सीजी में बहुत हावे, हावे, हावे। गीतू कहाथे, "का का ले हस उहाँ?" तो मैं हा वीडियो में बताए हव, एक ठो चिड़िया वाला शो पीस ले हव, अउ चश्मा लिस हे पतिदेव हा, अउ गुल्लक ले हन, दो ठो सिलेंडर वाला, अउ बस शायद, अउ खाए पिए थोड़ा से, बस, अउ कुछ नहीं। हितेश कहाथे, "दारू पीथे का तोर हस्बैंड?" बाप रे, नहीं पिए संगवारी हो, नहीं पिए हमर हस्बैंड, कुछ खाए पिए नहीं, एकदम नशा से फ्री है, कोई नशा नहीं करे। दीप सिंह कहाथे, "आप तो रिजेक्ट कर रहे हो," तो मैं ना ब्लॉक कर दूँ, समझ गए ना, अउ कुछ मत बोल, अच्छा वाला बोलना है तो बोल, नहीं तो मैं ब्लॉक कर दूँ। गीतू कहाथे, "पिलाबे का के?" कहाथे। ठीक। अउ बताओ संगवारी हो, होली आने वाला है, मजा आही मस्त। होली आने वाला है, मोर ससुराल में पहला होली रही है, हाँ। काबर के शादी के बाद पहला होली तो ससुराल में नहीं माने जाए, ऐसे हमर मन कोती रीति रिवाज है। मइके में माने जाथे, ओकर बाद दूसरा होली ला ससुराल में माने जाथे। तो आप मन के साइड ऐसे नियम है का कि नहीं, बताओ। तो चलो संगवारी, 2 मिनट बस, अउ आहूँ, आधा घंटा तो नहीं आ सकूँ पूरा, काबर कि ना फिर धूप ह चल दिही, थोड़ा बहुत हेबे ते ना, त रील नहीं बना पाबो, पतिदेव इंतजार करत हे ओती बर, ठीक है। मीना कहाथे, "आप कभी टोंक आए हो क्या दीदी?" कहाँ पास है बहन, बता ना, फिर मैं बतावत हूँ कहाँ पास है, जिला कौन से पड़थे। हाँ। दीप सिंह कहाथे, "कहाँ से हो आप?" मैं तिल्दा नेवरा। हितेश कहाथे, दीप सिंह घर। मीना कहाथे, "यही है जिला, यही है जिला।" मतलब कौन सी जिला? जैसे रायपुर, बलौदाबाजार, ये सब में बोलत हूँ। सक्ती जिला तो अभी नया चालू है, वही साइड के होगे शायद तक। तो चलो संगवारी हो, इही जगह समाप्त करत हूँ व्लॉग ला। अच्छा, वो जिला के ही नाम है। ओके, मैं सर्च मार के देखूँ, ठीक है, फिर मैं बताऊँ आप ला। मैं नहीं गया हूँ वैसे, अभी अभी नया नया बने का, ऐसे सुनिया सन तो नहीं लगत है। मैं उसके बारे में ज्यादा मालूम नहीं है। देखे ले लागी मोला न्यूज़। ओके, फिर आना, ठीक है? हाँ, जरूर, जरूर। तो चलो संगवारी हो, जगह समाप्त करत हूँ, यही जगह समाप्त करत हूँ वीडियो ला, लाइव ला। अउ आप मन ह ना संगवारी मोर हर वीडियो ला ना व्हाट्सएप स्टेटस अउ इंस्टाग्राम में डाल दे करव, ताकि ना मोर व्यूअर्स बढ़ जाही अउ मोर सपना पूरा हो जाही। खैर, एक ठो सपना तो ये पूरा हो गे, ठीक है। अब मोर जेन यूट्यूब के ख्वाब हे, तेला जल्दी से अपन पूरा कर दो, मेहनत करत हूँ, ठीक है। तो चलो संगवारी हो, हाँ, गीतू कहाथे, "होली सॉन्ग में रील बना।" जरूर, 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 जरूर। मैं एकर बर कुछ कुछ सामान भी मंगाए हवं, वैसे वो धुआं धुआं वाला निकले वाला नहीं रहिथे, वैसने टाइप से, ठीक है। तो चलो संगवारी हो, जगह समाप्त करत हूँ आज के व्लॉग वीडियो ला। अउ आप मन कैसने टाइप के वीडियो देखना चाहत हो, ये ला ना मोर वीडियो मन में कमेंट में डाल दो, ठीक है। तो चलो, ये जगह समाप्त करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय।